आखदे न जे एह् मूर्तियां विश्व बिच एह् पैह्ला मंदर ऐ जित्थें एह् एड्डी आकार दियां मूर्तियां जेह्ड़ियां न, ओह् स्थापत होई चुकी दियां न। भगवान विष्णु दा जेह्ड़ा रूप ऐ, उसी गदाधर जी आखेआ जंदा ऐ। एह् गदाधर जी दी जेह्ड़ी मुख्य मूर्ति ऐ, लगभग 7.5 फुट दी मूर्ति ऐ। जेह्ड़ा एह् जिस प्रक्रिया कन्नै एह् बनी दी ऐ, जिस प्रारूप जेह्ड़ा इसी दित्ते दा ऐ, में कुतै बी पूरे भारत वर्ष बिच घूमेआ, मिगी कुतै बी एह् जेह् दर्शन जेह्ड़े गदाधर जी दे, लक्ष्मी दे सहित भगवान विष्णु जी, शंख चक्र गदा पद्मधारी, मिगी कुतै दर्शन निं होए। नमस्कार, तुस दिक्खा करदे ओ सिद्धी लकीर ते अ'ऊं आं सुरेंद्र सागर। अज्ज अस बैठे दे आं जी श्री गदाधर जी मंदर, जेह्ड़ा मंदर मुबारक मंडी दी पिछली बक्खी महाराजा रणवीर सिंह होरें अपने समें च बनाया हा। भगवान विष्णु ते माता लक्ष्मी जी दियां विशाल मूर्तियां तुस मेरे पिच्छे दिक्खा करदे ओ। आखदे न जे एह् मूर्तियां विश्व बिच एह् पैह्ला मंदर ऐ जित्थें एह् एड्डी आकार दियां मूर्तियां जेह्ड़ियां न, ओह् स्थापत होई चुकी दियां न। बड़ा प्राचीन मंदर लोकें दी श्रद्धा दा केंद्र ऐ। इस मंदर दे सरबंधै च मती सारी जानकारी देआ करदे न श्री राजेंद्र शास्त्री होर, ते आओ उं'दे थमां जानकारी लैन्ने आं। अज्ज अस आए दे आं इक ऐसे प्राचीन और बड़ी आस्था दे केंद्र देवालय, जिदा नांऽ ऐ श्री गदाधर जी मंदिर, मंडी मुबारक, जम्मू। महाराजा रणवीर सिंह जी आए, ओह् इक हर व्यक्ति दी अपनी प्रवृत्ति होंदी, उ'नें बड़े राम राज्य दी तरह राज कीता ते कन्नै कन्नै उं'दी प्रवृत्ति जेह्ड़ी धार्मिक क्षेत्र दी उन्नति करना उं'दे दमाग बिच, उं'दी सोच बिच ही। ओह् की ही? ओह्दा बड़ा बड्डा कारण एह् हा कि अस जम्मू कश्मीर इक भारत कन्नै इक कोने पर बस्से दा हा ते भारत दे धार्मिक पर्यटक कि'यां इस राज्य बिच औङन गे और कि'यां साढ़ा पूरे भारत कन्नै तालमेल बनेआ रौह्ग, मिगी लगदा ऐ कि उं'दी एह् सोच ही। ओह्दे तैह्त उ'नें जिन्ना बी साढ़ा राज्य विस्तार कीते दा हा महाराज गुलाब सिंह जी ने, उस राज्य दे दूर दराज क्षेत्रें बिच बी बड़े बड़े अच्छे सुंदर देवालयें दा निर्माण करवाया। जेह्ड़ी साढ़ी सीमावर्ती क्षेत्र न, विशेष करियै उं'दा उ'नें बड़ा ध्यान दित्ता। पैह्ला मंदर दा निर्माण जेह्ड़ा सुचेतगढ़ राम दरबार दा, सूई सिंबली भगवान श्री रघुनाथ जी दा देवालय, ओह्दे बाद च राजपुरा जेह्ड़ा कठुआ कन्नै सीमावर्ती क्षेत्र ऐ, उत्थै रघुनाथ जी दा मंदिर। इ'यां गै पुंछ दे जेह्ड़े राजा हे, उ'नेंगी कन्नै लाइयै ते उत्थै उ'नेंगी बनाई दित्ता और ऐसी व्यवस्था बनाई कि उस क्षेत्रीय जेह्ड़े विद्वान लोक हे, संत लोक हे, जां इस धार्मिक प्रवृत्ति दे जेह्ड़े आस्था दा केंद्र स्थापित करना चांह्दे, उ'नें लोकें गी ओह् कन्नै कन्नै जिम्मेदारियां सौंपदे गे और ओह्दे कन्नै इन्नियां इन्नियां जमीनां गैर रूप कन्नै लांदे गे कि आने आह्ले समें पर बी इ'नेंगी चलाने दा, इ'नेंगी संचालित करने दा कोई बड़ा बड्डा कश्ट जेह्ड़ा ऐ, ओह् असेंगी उठाने निं पवै। शैह्र दे बिच तुस दिखदे गै ओ श्री रघुनाथ जी दा मंदिर, उ'नें विश्व स्तर दा इक ऐसा मंदिर दा निर्माण कीता जेह्ड़ा दुनिया दे बिच शायद ही कोई ऐसा मंदिर होवै जेह्दे च सारे साढ़े सनातन दे देवी देवता न जेह्ड़े, उं'दियां प्रतिमा, उं'दियां मूर्तियां स्थापित कीतियां और विधिवत पूजा अर्चना, ओह्दे कन्नै जेह्ड़े ओह्दे पंज अंग होंदे न मंदिर निर्माण दे कन्नै कन्नै जेह्ड़ा ऐ ओह् औषधालय दा निर्माण होंदा ऐ, ओह्दे कन्नै कन्नै गौ सेवा दा निर्माण होंदा ऐ, ओह्दे कन्नै कन्नै संत जां कोई जेह्ड़े लोक दर्शन करने आस्तै आंदे न, उं'दे ताईं भोजन दी व्यवस्था दा होंदा, ओह् सारियां व्यवस्थां उ'नें सुचारू रूप कन्नै बनाइयां। उं'दी एह् मानसिकता ही कि धर्म कन्नै जुड़ियै अस जेह्ड़ा ऐ विकास अपने राज्य दा करी सकने आं। ओह्दे अंतर्गत गै इस अस मंदर दी गल्ल करा ने आं गदाधर जी दी। एह् गदाधर जी मंदर उं'दा मैह्ल दे बिच, जेह्ड़ा उं'दा अपना मैह्ल हा, जेह्ड़ी मंडी मुबारक जिसी आखेआ जंदा ऐ, एह् उं'दा इत्थूं दा संचालित होंदा हा सारा राज्य दी जेह्ड़ी प्रक्रिया। और इत्थूं दा रानियां जेह्ड़ियां न, ओह् पूजा करने आस्तै बाहर नेईं जंदियां। इस बास्तै विशेष करियै जेह्ड़ा एह् गदाधर जी दा मंदर ऐ, एह् उं'दा अपना रानियें दी पूजा करने आस्तै विशेष मंदर दो बनाए, इक शिवनाभ जी जित्थै ओह् आपे पूजा करदे हे, इक गदाधर जी जित्थै महारानियां उं'दियां पूजा करदियां हियां। एह्दे कन्नै गै तुस दिखगे इक कन्नै गै ग्राउंड ऐ जेह्ड़ी अज्ज फिल अप होई गेदी ऐ, लेकिन कुसा टाइम ओह् तलाऽ हा। रानियां अंधेरी गली जिसी आखदे न, ते कन्नै गै तुस दिखगे अंधेरी गली अज्ज बी इत्थै स्थापित ऐ। अंधेरी गली बिच्चा ओह् आइयै स्नान करियै, ताकि ओह् आम जनता जेह्ड़ी ऐ ओह् उं'दे कन्नै रूबरू ना होन और अपनी पूजा अर्चना करियै भगवान नारायण दा पूजन अर्चन करदियां हियां। अब गदाधर जिसी अस आखने आं, गदाधर है केह् ना, शंख चक्र गदा पद्मधारी भगवान विष्णु दा जी दा जेह्ड़ा रूप ऐ, उसी गदाधर जी आखेआ जंदा ऐ। एह् गदाधर जी दी जेह्ड़ी मुख्य मूर्ति ऐ, लगभग 7.5 फुट दी मूर्ति ऐ, जेह्ड़ी मिगी निं लगदा, में बी पूरे देश दे बिच जिन्ना हारा होई सकेआ, बड़े मंदरें दा जेह्ड़ा ऐ ओह् दर्शन करने दा सौभाग्य मिगी प्राप्त होआ। पर जिस प्रक्रिया कन्नै एह् बनी दी ऐ, जिस प्रारूप जेह्ड़ा इसी दित्ते दा ऐ, में कुतै बी पूरे भारत वर्ष बिच घूमेआ, मिगी कुतै बी एह् जेह् दर्शन जेह्ड़े गदाधर जी दे, लक्ष्मी दे सहित भगवान विष्णु जी, शंख चक्र गदा पद्मधारी, मिगी कुतै दर्शन निं होए। ते मिगी एह् लगदा ऐ कि जेह्ड़े साढ़े जम्मू दे वासी, जेह्ड़े साढ़े जम्मू तों बाह्रा श्रद्धालु माता वैष्णो देवी दे दर्शन करने आस्तै आंदे न, बाबा अमरनाथ जी दे दर्शन करने आस्तै आंदे न, जां बुड्ढे अमरनाथ जी दे दर्शन करने आस्तै आंदे न, एह् उत्तरी भारत च उत्तराखंड जेह्ड़ा साढ़ा जम्मू कश्मीर ऐ, एह् अनेक देवी देवताएं दी धरती ऐ। मां भगवती दे कन्नै सहचारणियां न, केई प्रकार दियां जेह्ड़ियां मां भगवती वैष्णवी, महाकाली, महालक्ष्मी, महासरस्वती ते है गै न। उस पर्वतीय क्षेत्र दे बिच अनेक साढ़े तीर्थ स्थान न, मराड़ा माता ऐ, पिंगला माता ऐ, सुकराला माता ऐ, बाला सुंदरी ऐ, अनेक तीर्थ न। इ'नें दर्शनें आस्तै जेह्ड़ा लोक आंदे न, ते मिगी लगदा ऐ कि उं'दा बड़ा दुर्भाग्य होग जेह्ड़ा ऐसे प्राचीन मंदरें दा, जेह्ड़े विश्व विख्यात मंदर न, उं'दे दर्शन अगर उ'नेंगी नेईं होन, अगर उं'दे कोल समें होवै, अगर उ'नेंगी आस्था दा कोई थोह्ड़ा जेहा बी उं'दे अंदर अंकुरित बीज होवै, ते मिगी लगदा उ'नें दर्शन करियै एह् लाभ प्राप्त करना चाहिदा। अस बड़े सौभाग्यशाली आं कि असेंगी जम्मू दे बिच जन्म मिलेआ और ऐसे राजा जिनें बड़ी दूर अंदेशता कन्नै ऐसे ऐसे देवालयें दा निर्माण करवाया और उ'नेंगी संचालन करने दी कन्नै कन्नै जेह्ड़ी ऐ भूमि इत्यादि, कुतै दुकानां, कुतै मकान, कुतै किश ना किश बनाई ओड़ेआ कि इ'नेंगी आर्थिक संकट निं आवै। लेकिन अज्ज दा जेह्ड़ा समें ऐ, अज्ज दे समें दे बिच जीव जेह्ड़ा ऐ, आम जेह्ड़ा व्यक्ति ऐ, ओह् इं'दे कोला विमुख होआ दा। में थुआढ़े माध्यम कन्नै फिर सारें अग्गें प्रार्थना करगा, हत्थ जोड़ियै विनती करगा कि इ'नें देवालयें दा सुचारू रूप कन्नै चलाने दा प्रयास करो और इ'नें देवालयें दा बड़ा बड्डा इक योगदान रेहा ऐ साढ़ी भारत कन्नै विलय करने दा। और भारत दा अगर अभिन्न अंग बिल्कुल साक्षात ओह्दे दर्शन करने न ते असेंगी इ'नें देवालयें दे दर्शन करने होनगे। जय श्री राम। मंदरें दे शैह्र जम्मू च बने दा महाराजा रणबीर सिंह हुंदे द्वारा बनाया गेदा एह् श्री गदाधर जी दा मंदर ऐसा मंदर ऐ जिसगी जम्मू दे बी लोक बड़ा घट्ट जानदे न, पर इस विशाल मंदर च स्थापित मूर्तियें दे दर्शन करने कन्नै गै माह्नू धन्न धन्न होई जंदा ऐ। साढ़ा एह् वीडियो जेह्ड़े सज्जन दिक्खा करदे न, जेह्ड़े शरधालु दिक्खा करदे न, असेंगी पूरी मेद ऐ कि ओह् नरातें दे इस पावन मौके उप्पर इस मंदरै च जरूर औङन ते अपनी शरधा दे फुल्ल जेह्ड़े न, ओह् जरूर चाढ़ङन।